अस्सलामुअलैकुम नाज़रीन, अॼु असांजो सफ़र आहे अरोड़ यूनिवर्सिटी तरफ़, जेका एम्फा इंटरचेंज सखर जे अॻियां कुझु मुफ़ासिले ते मौजूदु आहे। दुनिया जीअं जीअं जदीद टेक्नोलॉजी ज़रिए नयूं शयूं मुतारिफ़ कराए रही आहे, अहिड़ी तरह सां आर्टिफिशियल टेक्नोलॉजी बि दुनिया में तरक़ी तरफ़ गामज़न थी रही आहे। अरोड़ यूनिवर्सिटी ऑफ आर्ट, आर्किटेक्चर, डिज़ाइन एंड हेरिटेज सखर सिंध आर्किटेक्चर ऐं टाउन प्लानिंग शोबनि में पढ़ंदड़ शागिर्द तमामु तेज़ी सां आर्टिफिशियल शयूं तयारु करे हिन महांगाई जे दौर में फ़ाइदो हासिलु करे रहिया आहिनि। सिंध जे ज़िले सखर में मौजूदु अरोड़ यूनिवर्सिटी जे अंदरि हिकु नंढो फेस्टिवल रखियलु हुयो, जंहिं में खाइण पीअण जो तमामु सुठो बंदोबस्तु रखियलु हुयो ऐं उन सां गॾोगॾु महफ़िल मौसीक़ी जो बि प्रोग्राम हुयो। महफ़िल मौसीक़ी में फ़नकार पंहिंजे फ़न जो मुज़ाहिरो करे शागिर्दनि खे झुमाए छॾियो। उन महफ़िल जा कुझु हसीन मंज़र तव्हां दोस्तनि जे साम्हूं आहिनि। उमेद त तव्हां दोस्तनि पिरी प्यारनि खे ज़रूरु पसंदि ईंदा। जेकी दिलदार धोखा दियो था बनाए से दिल के दिलासा दियो ओ घड़ी चार बाजार जो चटोया है असा खा वठो प्यार हो करियो था आधी रात अंधारी जा आधी रात अंधारी जा जनतारा कुमारी जा जनतारा कुमारी जा तेरे चश्मे सियाह में है जादू गैर का धोखा मुझको न दे, तुझ में मैं और मुझ में तू ला ला
दिलदार मुझे दिल से मोहब्बत जी ज़रूरत तेरा ये दिलदार मुझे मोहब्बत जी ज़रूरत तेरा जिया दुनिया के बेअंदाज़ ओ जिए दुनिया के बेअंदाज़ दौलत जी ज़रूरत तेरा ये दिलदार ज़रूरत तेरा ये दिलदार मुझे अकेली सुहाना पूरी अकेलो इश्क अड़वा कुफे अकेली सुहाना पूरी अकेलो इश्क अड़वा कुफे दुनिया के तोड़ता ईसा दुनिया के तोड़ता ईसा दुनिया के तोड़ता ईसा संगत जी ज़रूरत ज़रूरत ये दिलदार मुझे दिल सजदा गीता यार राजनू एहसास कदमा ते घर बैठे ओ तेरा ओ तेरा जन्नत मूल नवे जन्नत दौलत जोई कायम रवल में दामन यार जी फैसा तबागियत गुजरू हिते पंज बहारूं अरे शहर जाना पे तो के सवार अरे शहर जाना पे तो के सवार
में असां जूं पचारूं ऐं हुन जे हलण में हुई सारंग जी रिमझिम खिलण में तमीराज सुर ते जुदारूं अड़े शहर जाना के केर न चाहींदो शादीअ सां शादी केर न चाहींदो प्यार ऐं आज़ादी केर न चाहींदो केर न चाहींदो शादीअ सां शादी केर न चाहींदो शादीअ सां शादी केर न चाहींदो सिंध ऐं आज़ादी केर न चाहींदो केर न चाहींदो मौसम बरसाती केर न चाहींदो मौसम बरसाती केर न चाहींदो प्यार ऐं आज़ादी केर न चाहींदो प्यार ऐं आज़ादी केर न चाहींदो शादीअ सां शादी केर न चाहींदो सिंध ऐं आज़ादी केर न चाहींदो गीत शराबी ऐं सोज़ भरियो रागी ओ गीत शराबी ऐं सोज़ भरियो रागी ओ गीत शराबी ऐं सोज़ भरियो रागी आहा गीत शराबी ऐं सोज़ भरियो रागी तो बस दरदरवा तो बस दरदरवा तो बस दरदरवा तो बस नाज़रीन ही हुया महफ़िल मौसीक़ी जा कुछ हसीन मंज़र उमेद त तव्हां दोस्तनि केरी प्यारनि खे ज़रूरु पसंदि आया हूंदा। यूनिवर्सिटी जे अंदरि थोरे ॿाहिरि सिक्योरिटी जा तमामु सख़्तु इंतज़ाम थियल हुआ। प्रोग्राम ख़तमु थियण खां पोइ परे परे खां आयल यूनिवर्सिटी जा शागिर्द पंहिंजे पंहिंजे घरनि ॾांहुं वञण जी तयारी में मसरूफ़ हुआ। नाज़रीन असांखे उमेद आहे त अॼोको असांजो व्लॉग तव्हां दोस्तनि पहिरीं प्यारनि खे ज़रूरु पसंदि आयो हूंदो। वया जे ख़्वाब पथर थी अखियुनि जूं आरसूं टुटंदियूं बची वेंदियूं जे बीठल हिन दिलियूं जे धड़कंदियूं टुटंदियूं जवाननि खे भला छाहे जवानियूं केरु थो सम्झे किथे के मुरकंदियूं टुटंदियूं किथे के रोवंदियूं टुटंदियूं। अहिड़ा ख़ूबसूरत हसीन ऐं यादगार मंज़र ॾिसण जे लाइ असांजे यूट्यूब चैनल सिंध व्लॉग्स खे ज़रूरु सब्सक्राइब कंदा, वीडियो खे लाइक कंदा ऐं दोस्तनि सां शेयर कंदा, दुआउनि में रखंदा यादि। अल्लाह निगहबान।